बोल बम नगरिया में एके भोले बाबा जिला हिलवले बा रे के शिव गुरु जिला हिलवले बा सामरी सुरतिया नमो जिला हिलवले बा सावरी सुरतिया देव घर नगरिया में एके भोले बाबा जिला हिलवले बा रे को महादेव जिला हिलवले बा सावरी सुरतिया नमो जिला हिलवले बा सिरावा में शोभे उनकर लामी लामी जटावा जिला हिलवले बा अरे बड़े बड़े जटावा जिला हिलवले बा आ जटावा से बहे गंगाधार जिला हिलवले बा जटावा से बहे गंगाधार जिला हिलवले बा गालावा में शोभे उनका सरफ के मलावा जिला हिलवले बा अरे सापावा के मलावा जिला हिलवले बा अरे सापावा छोड़ेला फुफुकार जिला हिलवले बा अरे नागावा छोड़ेला फुफुकार जिला हिलवले बा अरे हाथावा में शोभे गुरु के डमरुती रसुलवा जिला हिलवले बा अरे तिरसुल डमरुआ जिला हिलवले बा अरे तिरसुल से गूंजे झाझका रे जिला हिलवले बा डमरू बाजेला झाझका रे जिला हिलवले बा पहिला में दाया मांगी दूसरा में चर्चा जिला हिलवले बा रे दूसरा में चर्चा जिला हिलवले बा अरे तीसरा में नमः शिवाय पढ़ना जिला हिलवले बा अरे तीसरा में नमः शिवाय कल्याण जिला हिलवले बा दाया से दाया मिली चर्चा से ज्ञानवा जिला हिलवले बा अरे चर्चा से ज्ञानवा जिला हिलवले बा रे नमः शिवाय से होला कल्याणवा जिला हिलवले बा रे सावरी सुरतिया नमो जिला हिलवले बा। तो हेलो भाई बहन, अगर मेरे वीडियो अच्छा लगे, गाना अच्छा लगे तो मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, अपनी बहन छोटी बहन को सपोर्ट कीजिएगा, आगे चैनल को बढ़ाइएगा ताकि हम भी कुछ बन सके गुरु की कृपा से, गुरु के आशीर्वाद से।